संगवारी हो, मोर कपड़ा के कटिंग हो गई, मतलब जो चोली बोलथे ना, ओकर कटिंग हो गई। यहाँ पास रखा है कपड़ा, देख सकते हो आप मन ह, ये दे। और जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो संगवारी हो आप मन? मस्त हो ना? मैं भी मस्त हवों। और अभी होवत है टाइमिंग, टाइमिंग हो गए संगवारी हो, 11 बजने वाला है, 1 मिनट बस बचे है, 11 बजे बर बज जाही वो भी है। तो संगवारी हो, अभी मैं बनात हूँ अपन लिए सूट। तो मोर कल पेपर है संगवारी हो, ओखर कारण मैं अभी 2-3 दिन से ब्लॉग नहीं बनात रहे हवों, तो आज बनात हूँ। कल मोर पेपर रहिस हवे, तो बन गे संगवारी हो, जैसे भी बनिस मोर पेपर हा। तो एती बर देख सकथो आप मन हा, मोर सूट, ए सूट कपड़ा हरे, और एती बर अस्तर रखा है, और ये लेस ला लेके लाए हो, देख सकथो आप मन हा। और ये हरे मोर मेजरमेंट, देख सकथो कागज में लिखा हवे, नहीं दिखत होही, ए दे उल्टा दिखत होही आप मन ला। तो अभी मैं अपन सिलाई करूँ संगवारी हो, काबर कि ना सेकंड पेपर बर अभी 7-8 दिन के छुट्टी है, तो 1-2 दिन में मोर सिलाई हो जाही, तो ओखर बाद पढ़ूँ। तो फिर अभी मैं यहाँ सिलाई करूँ। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में, लास्ट तक देखना मोर ब्लॉग ला, और अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देना संगवारी हो। तो फिर अभी मैं सिलाई करूँ, तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, मोर कपड़ा के कटिंग हो गई, मतलब जो चोली बोलथे ना, ओकर कटिंग हो गई। यहाँ पास रखा है कपड़ा, देख सकते हो आप मन ह, ये दे। और इस साइड में दरवाजा लगा दो संगवारी हो, काबर कि इतना ज़्यादा हवा चलत है आज। जब रात को चलना रहथे तो चले नहीं हवा, और अभी बहुत ज़्यादा हवा चलत है, तो मोला कपड़ा काटे में परेशानी होत रहिसे, तो दरवाजा लगा दे हूँ। और इतना ज़्यादा मोर गर्मी लगत है, मैं बता नहीं सकत हूँ। तो फिर अभी दरवाजा ला खोलूँ और एला सिलाई करूँ संगवारी हो। मैं ह कटिंग ला एकर कारण नहीं दिखा पाहूँ, काबर कि ना मोला जल्दी से ही बनाना है संगवारी हो। ओकर बाद मोला वो थोड़ा दूसरा काम भी करना है, तो ओकर लिए मैं एला जल्दी से बनाहूँ। ऐसे करके मैं आप मन ला कटिंग वगैरह कुछ नहीं दिखाऊँ संगवारी हो। ये साइड कट के रखा है मोर कपड़ा, और ये साइड घेरा के लिए रखा है कपड़ा, तो अभी मैं ओखरो बर कटिंग करहूँ। तो चलो फिर सिलाई करथन, और आप मन बने रहो ब्लॉग में और एंजॉय करो ब्लॉग ला। तो अभी हो गई शाम के बेरा और अभी 6 के आसपास बज गई संगवारी हो। और मैं ह सिलाई करत रहे हूँ, जैसे कि आप मन वीडियो में देखे हवो। तो मोर सिलाई ह अभी थोड़ा ही, मतलब आधा ही होए संगवारी हो, पूरा नहीं होए है। तो ओला मैं पूरा बनही, ओखर बाद दिखाऊँ आप मन ला। तो संगवारी हो, अभी मैं ह रेडी हो गए हूँ, देख सकते हो आप मन ह। आज तो सोए नहीं हो, काबर कि पूरा बनाते रहे हूँ और बहुत ज़्यादा दिमाग खराब हो गई रहिसे, बनत नहीं रहिस त। तो फिर ओला कैसे भी करके बनाए हो संगवारी हो, आप मन ला मैं पूरा कंप्लीट हो जाही, पूरा रेडी हो जाही, फिर दिखाऊँ आप मन ला। तो चलो फिर आप मन बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मेहा छत से सीधा आए के बाद मेहा मार्केट आ गे हूँ, काबर कि मम्मी आ गे रहिस हवे नीचे साइड। तो काम से आज थोड़ा लेट से संगवारी हो, ओकर कारण ना हमन लेट से मार्केट आहन। और हमन जब घर से निकले हन मार्केट जाए बर, तो 7 बज गे रहिस हे और अंधेला भी हो गए हे, देख सकथो आप मन ह, अंधेला हो गए, फिर भी बहुत ज़्यादा भीड़ दिखत हे मार्केट ह। और हमन ज़्यादा दूर नहीं गे रहेन संगवारी हो, यही पास से खरीद के आहन सब्जी। और यहाँ रास्ता में आम रहिस हवे, तो आम खरीदत हन। देख सकथो आप मन, मस्त सुंदर सुंदर दिखत रहे, पीला पीला, बहुत अच्छा लगत रहिस हे, तो खरीदे हवन एला। तो संगवारी हो, सीधा मार्केट से आए के बाद मेहा अभी खावत हूँ चिरई जाम। मम्मी ह लाए रहिस हवे, तो वही ला खात रहेन। और ए साइड बहिनी ह सब्जी वगैरह सुधारत रहिस हे सब्जी बनाए बर। और अभी तो मोर छुट्टी हवे संगवारी हो, काबर के मोर एग्जाम चलत हे, तो मैं खाना वगैरह नहीं बनात हूँ। और हमन तीनों झन बैठ के चिरई जाम खावत हन। तो संगवारी हो, अभी हो गए हवे रात के 9:15 हो गए संगवारी हो, और अभी हमर के खाना पीना नहीं होए हे। मैं अब थोड़ा से मतलब काम करत रहे हूँ संगवारी हो, मतलब जो सूट बनाए हूँ ना, ओकर डोरी वगैरह लगात रहे हूँ, तो वही काम ला करत रहे हूँ। तो आज की वीडियो मैं यहीं तक एंड करत हूँ संगवारी हो, ज़्यादा लंबा नहीं करन, छोटे से वीडियो बनाहूँ हलवा जलवा। आप मन ला पसंद आइस कि नहीं, आशा करथों आप मन ला पसंद आइस होही और अच्छा लागिस होही तो लाइक कर दू, और चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब जरूर करके जाना संगवारी हो। तो चलो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, श्री शिवाय नमस्तुभ्यम।